नाज़रीन सेवण में जो हालेपोटा ऐं ओठा बिरादरी के बिंदरियुनि में खूनी तकरार तां पोइ मोहम्मद उर्स ओठो के क़त्ल वारे वाक़े ख़िलाफ़ वारसन इंडस साहिब हिते लाश रखी धरणो हयो आहे। उन हवाले से वीडियो लिंक ते मौजूद है गुलशेर बलोच। जी गुलशेर। ओठा ऐं हालेपोटा बिरादरी के ज़मीनी तकरार तां क़त्ल थियल मोहम्मद उर्स ओठो जे वारसन जो सो मक़तूल जो लाश रखी सेवण ऐं जामशोर इंडस हाईवे ते लाश रखी धरणो हयो वियो आहे। धरणे सबब रोड बिन्ही पासन खां सो बंद थी वियो आहे। सभई गाड़ियूं बीहजी वियूं आहिनि ऐं वारसन पारां कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ सख़्त नारेबाज़ी कई पई थी वञे। अचो त संदन वारसन सां ॻाल्हि ॿोल कयूं त उन्हनि जो छा मुतालबो आहे। हींअर असां गुज़ारिश कई आहे एसपी साहब खे बि चयो अथऊं, DI साहब खे बि चऊं था त महिरबानी करे जेके FIR में नामिनेट जवाबदार आहिनि गिरफ़्तार कया वञनि। गिरफ़्तारी खां सवाइ असां धरणो ख़तमु कोन कंदासीं। इहा असां सां बेवाजिबी आहे। हिकिड़ो चकर न ॿ चकर न पर इलाही चकर थियो आहे। इहो सालनि खां पियो हले। असां मां साईं मुराद अली शाह खे ऐं साईं पंहिंजो जेके असांजा MLA आहिनि सिकंदर साहब आहे उन्हनि खे गुज़ारिश थो कयां मुअद्दबाना त महिरबानी करे हिन मामले में इन्वॉल्व थियनि ऐं महिरबानी करे हिनखे कंहिं ॻाल्हि ते मंतकी अंजाम ते पहुचाइनि। असांजो मुतालबो आहे जेके जवाबदार आहिनि उहे गिरफ़्तार कया वञनि। असांखे इंसाफ़ खपे। असां सां बिल्कुलु नाजाइज़ी आहे ऐं असां सां को बि इंसाफ़ हिन महिल ताईं न थियो आहे। SP DSP सूबेदार आसरा ॾेई रहियो आहे त असां गिरफ़्तार कयूं था। हिन महिल ताईं को बि जवाबदार गिरफ़्तार न थियो आहे। हिनखे बनीअ जे करे असां हू था चवनि त असांजी बनी उठ न आहे। असां वटि बनी जो एकड़ बि न आहे। असांजी 2000 एकड़ बनी रखियो वेठा आहिनि। क़ुर ते फ़ैसिला थियल आहिनि। SP DSP अहिड़ो क़ुर खयाई त मां जहिड़ो कोन थो कयां। चई पे असां मारे विया आहिनि। हिन महिल गिरफ़्तारी का मतिलबु न आहे। रहंदो असां 4-5 मोबाइलियूं गाॾियूं सुबुह 8 भरिजी वियूं त हुननि जा ज़ख़्मी थिया 2 टे हमला असांखे ॾियो। उन तां असां मोटायो। असां रोड ब्लॉक कयो आहे। महिरबानी करे जेतिरो थी सघे उन गिरफ़्तार कयो वञे। एकड़ बनी आहे पंहिंजी ज़ाती उन ते हाले सॼण हालेपोटो निज़ाम हालेपोटो राति हला कयो। 6 महीननि खां घणनि अरसनि खां हीउ हलंदो पियो अचे। रुपो शे माण्हू विहारे वेठो आहे। असां तारीख़ शाम जो गोलियूं सुबुह जो गोलियूं असां तंग थी विया आहियूं। आख़िर असां नौजवान मोहम्मद उर्स उनखे हला करे हिते गोली ईंदनि। असां वेठा आहियूं। असां इंसाफ़ कयो असां रोड बंदि कंदासीं। पुलिस रहंदो असांखे बि चए राति भाई आहे त हुन ते वेही वरी मोटी आहे। पुलिस पैसनि जी पुजारी आहे। असां इंसाफ़ खपे वञे असां रोड बंदि कंदासीं। बिल्कुलु तव्हां वारसन जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। वारसन जो चवणु आहे त गुज़िरियल केतिरा ई जेके कलाक गुज़री विया आहिनि पर अञा ताईं पुलिस जेको आहे सो कख पंहिंजी बीणो न आहे कयो। अञा ताईं जवाबदार जेके आहिनि से आज़ादु आहिनि। हुननि सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खां मुतालबो कयो आहे त जल्द खां जल्द मक़तूल पोरियत मोहम्मद उर्स ओठ जा कातिल गिरफ़्तार करे साणुनि इंसाफ़ कयो वञे।